तम कोई भी अबेती मार मुंडो देकोनी कन ऊ कोजको वातेने अस्मान रोते पौलुर गळो पकडन वोन चुमलेन वो ओडा लगु वोन रवाना किदे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, हापण गोजको कार्यक्रमेमा अपोस्तलेर काम 20मो हंसो 12मो हारीताणु देवेर वातेवने ध्यान करते आईचा। आजेर दाड़ो ईज 20मो हंसो 13मो हारीती देवेर वातेवने ध्यान करते जावा। 21मो हंसेमा छजोको वातेवने आचो कांटेकन सामळो। सेवेन आवो 13मो हारी। हम आंगे ओडा चढन असुमा पौलुन चढालेणो कन वत गे। ऊ चालन जावणो कन वहनु हकम दिमलो तो। भाईबंदो, अत आचो सामळो, पौलुन ओर सात रजको से फरन आच खबर प्रचार करेन सरू वेजना लूका ओर सात रजको असुन जायने ओडा चढे। लपण पौलु भक्तिदार चालन जावणो कन सोचन रे। कांई वास पौलु चालन जावणो कन सोचन रे कतो वो वाटेमा आच खबर प्रचार करनो कन, वाटेमा वारसेक जाग छ कन, वारसेक आदमीने प्रभुर आच खबर प्रचार करतो जावणो कन पौलुर सोच वेन रे। असुमा ऊ हमाती भळगो। जना हम वोन ओडा चढालेन मितुलेन आये। वोतेती जान लारे दाड़े कियसेनेर समनक आये। वंगावतो पेंतिकोस दाड़े यरूशलेमा रेणो कन पौलु वत्राळो करतो रे। जेरवासो ऊ आसियामा ठाट न करजू एपेसेन लंगन जावणो कन घट करमेलो तो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पौलुन ओर सात रजको सेवेन आच खबर प्रचार करेने एक आवचो सोंचेती तयार करलिदे। हनु तयार करलेन वंगावतो पेंतिकोस्तेर दाड़ो यरूशलेमा रेणो कन पौलु वत्राळ किदो। जेरवासु ऊ आसियामा ठाट न करजू एपेसेन लंगन जावणो कन घट करमेलो। कतो पेंतिकोस्त तेवारेर पौलु यरूशलेमा रेणो कन सोंचन रे। एर बारेमा पौलु रास वत्राळ किदो। पौलु मिलेतु गामेती एपेसुन खबुर केमलेन संगेर मोटेउने बला मंगायो। एपेस ढैं ओडा थमे ठकाणो रे। अते एक नदी सदा छे। मिलेतु शार समुद्रे ढैंसी छजको शार। कनावतो पौलु एपेसेर मोटेउने बला मंगायो को, जना वो ओ ढैं आये। जना पौलु उंदेती हनु को, म आसियामा टांग मिलुजे दाड़ेती से दाड़ तमा ढैं कूंचालो को तमज ओळखो छो। यूदवाळेर कपटेर मतरेती मन भावटी आईतोई आंकीर हांसू काढतो पूरो नर्मो दलेती म कूं प्रभुर सेवा करतो रोको तमेनज मालम। उजी भलाई करजको कुणसी न गोको जूं सेर मुणागन हरिये घरेनन तमेन मालम करतो, बोधा करतो, देवेर मुणागे उज्जेक दल पालेन आपणो प्रभु येसु क्रिस्तु प्रे विश्वास रकाणो कन यूदेवाळनन, ग्रीस मलकीवाळनन कूं गवाही देतो रोको, इसे तमेन मालम। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, येसु क्रिस्तु प्रभुर कारणे पौलु भक्तिदार आवचो गवाही दिनो। कतराई को आंटेमा छजको सत्यउने, खबरेउने, जनेउने कळान आवजूं बोधा किदो। जेरवासु कांई ये वाते केरो छे, सेर मुणागे हरिये घरे घरेने येसु देवेर खबर मालम करतो, देवेर मुणागे उज्जोको दल पालेन येसु क्रिस्तु प्रे विश्वास रकाणो कन यूदेवाळने, ग्रीस मलकीवाळने कूं गवाही देतो रोको तमेन मालम कन केरो छे। देवेर बारेमा छजको खबरेउने आचो मालम करेमा पौलु भक्तिदार अगडियारो वेताणी छे। यूदलेर तरपेती, यूदलेर वडिती कतराई को आडम आयोतोई, कतरा भावटी आयोतोई, पौलु भारी नम्मकमेती देवेर आच खबर प्रचार किदो। पौलु केरो छे, ई देख, म बे आत्मार वात मानन यरूशलेमेन जारो छूं। वत मने कांई वचको मन मालम छेनी, पण भेड़ीन भावटी मार वासे तयार रच कन पवित्र आत्मा हर एक शारीमा मन गवाही देरो छ कन मन मालम। देवेर दयाती छजको आच खबरेर कारणे गवाही देरमा डोड मारन प्रभु येसुर कारणे मानलिदो जे सेवाने पूरो करनो कन मार जीव कांई तोई खातर छेनी कन म केलरो छूं। भाईबंदो, देवेर सेवार वासु पौलु भक्तिदार ओर जीव कांई वेजावतोई कांई खातर कररो कोनी। कतो ओर दमेती उज्जी घणो देवेर सेवा वेताणी छे। हनु दमेती घणो वेन सेवा करेवाळ सेवक भक्तिदार आजेरे दाड़ूमा रेवतो देवेरो सेवा असमान घणो फ्यालतो कांई को, पौलु हनु यरूशलेमेन जायरो कन कजको बाइबिल पंडितेवने खातर छेनी। पौलु यरूशलेमेन न जावजू रेगो वतो आचो वेतो कांई को कन ये सोच किदे। कांई वासा कतो पौलुने यरूशलेमा कतराईक भावटी आवच कन मालम। लपण पौलु हनु यरूशलेमेन जायरो कन कजको देवेर खातर कन देवेर वातज केरी छे। पौलु केरो छे, म आत्मार वात मानन यरूशलेमेन जारो छूं, वत कांई वच को मन मालम छेनी, वत भावटी छ कन पवित्र आत्मा हर एक शारीमा मन गवाही देरो छ कन को। पौलु आत्मार वडिती भरान यरूशलेमेन गो। पौलुर वासु पौलुर समनक वेला भावटी से तयार वेतो छ कन समनक देखरी छ कन वन पक्कोई मालम। जेर वासु कांई पौलु को, देवेर आच खबरेर वासु यरूशलेम आवजको भावटीर वासु मार दमेने खातर करुनी कन प्रभुर वासु मार दम देने तयार वेन छूं कन पौलु भक्तिदार को। अत यरूशलेम छ जको गरीब भक्तिदारेर वासु, पवित्रेर वासु ओर सेवार वडिती वो गोळा किजको भेट सदा लेन आयो। मार विश्वासमेने जतन करलिदो, मार रमती पूरो किदो कन पौलु भक्तिदार को। अपोस्तलेर काम 20मो हंसो 25मो हारीती 27मो हारी लगु। ई देख, देवेर राजेर कारणे प्रचार करतो म तमार वच्च फरतो रो। तमामा कोई भी अबेती मार मुंडो देकोनी कन मन अबे मालम। जेर वास तमामा केरी नाशेर कारण सदा म कांई कसूर किदो कोनी कन आज तमेन गवाही रकाडरो छूं। देवेर कल्पना से तमेन न मालम किदो जूं म गोकलिदो कोनी कन को। अत पौलु केरो छे, अबेती मार मुंडो देकोनी कन केन देवेर कल्पना से तमेन मालम करदिनो कन को। देव मने मालम किजोको से खबरेने तमेन प्रचार किदो छूं। तमामा केरी नाशनेर कारण सदा म कांई कसूर किदो कोनी कन केन देव ओर तन्नेर लोई देन कमायो जको संगेने जतन करेने पवित्र आत्मा तमेने केर उंपर मोटेउर नई रकाडो को, ओसे ढारुर वासे, तमार वासे तम हुशारेती रो कन केरो छे। अत संगमेने जतन करेर वासु, संगमेर नायकुने, संगमेमा सेवा करेर जेर वासु, अत पौलु भक्तिदार मालम कररो छे। कतो संगमेमा देवेर वात आचो बोधा करनो कन, सेने आत्मार वडिती चलाव करनो कन, ई बोझा संगमेने चलायेवाळेर उंपर छ कन केतो छे। उजी कांई केरो छ को सांभळो, अपोस्तलेर काम 20मो हंसो 29मो हारीती, म डगर जाऊं जेर पछे तरे पाड़ेवाळ भेड़िया तमामा आव कन मन मालम, वो ढारुने दयाती देखेनी, उजी चेलाउने उंदेर लारे खिंचले जावणो कन तेड़ी वाते करेवाळ तमामाज निकळच। भाईबंदो, तेड़ी करेवाळ जरूर आवच। अपवादी छ जको शैतान संगमेमा आवच। संगमेमा छ जको विश्वासियोमा झगड़ो उठाड़च, लड़ाई घालच। देवेर वात कत असमान घणो फ्यालू करच को, आंग बड़न जाऊ करच को, वत शैतानेर काम सदा असमान घणो रच, वेव करच। अपवाद छ जको शैतानेर काम कांई कतो देवेर बेटबेटाउने देवेर वात न सांभळ जूं करेरोज एरो काम वेताणी छे। जेर वासु विश्वासीवो, देवेर भक्तिमा छ जको भाईबंदो, देवेर भक्तिमा काटो रेन शैतानेर काम कांई छ को वळको, शैतानेन जीतो जना वो तमा ढैंती धांसन डगर जावच। शैतानेर काम हापण देवेर वात न सांभळेरो करू करच। हापण देवेर वाते सांभळेरो, देवेर भक्तिमा चालेरो शैतानेन खातर रेनी। पौलु एपेसी संगमा छ जको सेने केरो छे, म डगर जाऊं जेर पछे भेड़िया तमामा आवच। उजी चेलाउने खींचले जावणो कन तेड़ी वाते करेवाळ तमामा आवच कन आंगज पौलु भक्तिदार केरो छे। आंगज केरो छे कतो हापण जतनेती रेणो कन केरो छे। जेर वासे म 3 वरस रातन दिया आंकीर हांसू काढतो हर एक आदमीने छोड़ो कोनी जूं अक्कल को कन तम हरदे लियान जागन रो। अब देवेनन ओर दयार वातेने तमेन हवाल कररो छूं। ऊ तमार कोसळ जादा करेनन पवित्र वेगेजे सेमा तमेन भाग देने जोरदार कन पौलु भक्तिदार केरो छे। कतो देवेरन देवेर वातेर कृपाने उंदेन हवाल किदो। उजी कांई केरो छे को सांभळो, अपोस्तलेर काम 20मो हंसो 33मो हारीती, केरी रुपेनन सोनेनन लत्ताने म आसा किदो कोनी। मार जरूरते वासके मार लार रजेर वासे ये मार हात भावटी किदे कन तमेनज मालम कन केरो छे। हाव भाईबंदो, पौलुन कनाई सदा पीसा रुपयार आसा, सोने रुपयेरो आसा, कनाई सदा ओर दल्लेमा आयो कोनी, आसा किदो कोनी। ओर ऊज भारी वेला भावटी पड़न कामकाज किदो। हनुज ओर साथ र जको सदा भावटी पड़े, वेलाती काम किदे। हनुज तम सदा वेला भावटी पड़न कमजोरी वाळुने मदद करनो कन केरो छे। अपोस्तलेर काम 20मो हंसो 35मो हारीती 38मो हारी ताणु। तम सदा हनु कष्टा करन कमजोरी वाळुने मदद करनो कन लो जेती देर आचो कन प्रभु येसु को जको वात हरदे लावणो कन सेर कामुमा तमेने म नमूना दकाळो कन को। वो हनु केन गोड़ी वाळन उंदेती भळन अरज किदो। जना वो से पक्को रोये। तम कोई भी अबेती मार मुंडो देकोनी कन उ को जको वातेने अस्मान रोते पौलुर गळो पकड़न वन चुम लेन वो ओड़ा लगु वन रवाना किदे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ये से वाते एपेसुमा छ जको संगमेनन मोट आदमी ओर विश्वासुलेर पौलुर वच चालो जको से खबरे आता मालम वेरो छे। एपेसुमा छ जको विश्वासुल पौलुने अस्मान घणो प्रेम किदे। हनुज पौलु सदा एपेसु संगमे वाळेने कतराईको घणो प्रेम किदो। पौलु हनु उंदेन छोड़ देन जायरो उंदेन भारी बोजा लागो, दुख लागो। फरन हाटो पौलुने देख सकानी कन क जको उंदेन पक्कोई मालम वेगो जेर वासु उंदेन भारी दुख लागो। आंकी मार हंसु रड़ो। दल्ले उने काटो करलेन पौलुर गळो पकड़लेन वन चुम लेन ओड़ा लगु वन रवाना किदे। अतेती ई हंसो बेजारो छे। अब पौलु धांसतो मोट जीतो जीतनो कन यरूशलेमेर शारेन गो। हनु जारो जना पौलुने वाटेर वच कतराईको आड़म आयो। यरूशलेमेन पौलु जायेर लारे ओ शारेमा पौलुने अस्मान वेला भावटी आवच कन मालम वेगो। हनु मालम वेगो तोई पौलु जायेन कुंतन रे। अब सेवेन आवो अपोस्तलेर काम 21मो हंसो अगडीर हारीती। हम उंदेन छोड़ देन ओड़ा चढ़न सूदो जान कोस गामेन लारे दाड़े रोदे गामे माईर पतारा गामेन आये। जना पिनिके गामेन जायेन तयार र जको एक ओड़ान देखन ओड़ा चढ़न निकले। भाईबंदो, अत पौलु एपेसी संगमेती मोट आदमीउर ढैंती निकलन मिलेतु ढैं ओड़ा चढ़न पतारा गामेन आयो। अतज एक ओड़ा छोड़न उज्जोको ओड़ा चढ़े। उत्तरमेर साम छ जको तूरु शारेन आये। ई कांई को इस्राएलेर समुद्र ढैंसी छे। ई जुनो पिनेकीर जाग। ए दाड़ूमा ई जाग लेबनोनेर नई छे। कुप्रार समनकान ओने डाव छोड़ देन सिरियार साम जान तूरु गामेन उतरे। ओते ओड़ा माईर माल वतारीर रे। वो ओड़ार वाटेमा पौलु कतराईको भावटी पड़ो। अपोस्तलेर काम 21मो हंसो 4मो हारी। वो तरजे चेलाउन हम ढूंढ लेन सात दाड़ ओत रे। वो तू यरूशलेमा टांग मेल मत कन आत्मा केरोच कन पौलुन के। पौलु यरूशलेमेर शारेमा जायमा रास कसुर किदो कन कर्रोच कन रास बले बाइबिलेर पंडित के। अत सदा ये आदमी पवित्र आत्मार तरपेती पौलुती वाते किदे, लपण पौलुर सोंच एकज वेन रे। वने यरूशलेमेर शारेमा कांई वतोई वन खमेर वासु तयार वेन यरूशलेमेन गो। ओर दम सदा देने तयार वेन छे। हनु पौलु केरोच कतो पौलु यरूशलेमेन जायमा देवेर भरपूरो खातर छ कन अत आपण अरथ करलेणो। पौलु यरूशलेमेन जायमा कतराईको आचो अरथ छे। वत छ जको गरीब विश्वासीउने भक्तिदारीउने उ गोळा किजोको भेट देर वासु, यरूशलेममा रेन भावटीमा छ जको विश्वासुलने भेट देर वासु पौलु यरूशलेमेन आयो। ये भेटेउने ओर हातेती ऊज वांटणो कन देणो कन पौलु अत आयो। कांई वास कतो आंगे यरूशलेममा छ जको देवेर विश्वासीउने येज हातेती वेला भावटी घालो, मारो, सतायो, जेर वासु अबे वोज हातेती उ गोळा किजोको भेट विश्वासीउने ओर हातेर उंपरेती देणो कन करार करन रे। यरूशलेममा छ जको विश्वासुल पौलु घालो जको वेला भावटीती कतराईको कष्टा पड़े, कतराईको भावटीन खेवे, कांई छेनी जु वेगे, जेर वासुज ओर सेवार वडिती उ गोळा किजोको भेट केरको पाळती देमलेरो पौलुन दस्सेकाणी सदा खातर छेनी, जेर वासुज ओर खातरेती उ देणो कन यरूशलेमेन जायेन खातर किदो। पौलु यरूशलेमेन जायेन अगडियार कारण देवेर खातर। दिमोदी पौलु वत जायेर लारज लारेर उत्तरमेन लको, लकेरो वो। वत पौलु गो कोनी वतो, ये उत्तरमेन लकतो कोनी कांई को, आपण के सकानी। पौलु रोमार जेलेमा र जना फिलिप्पी शारेवाळ से सदा उंदेर खबरेने पौलुन मालम किदे। ये संगमेन पौलु कतराईको घणो प्रेम किदो, अतेर संग सदा पौलुन असमान घणो प्रेम किदे। भाईबंदो, पौलुन कतरा वेला भावटी आयो तोई आच खबर प्रचार करेमा कुणसी कांई आड़म आयो कोनी। जेर वासु पौलु देवेर खातिर नई सेवा किदो। जेर वासु प्रभु केरो छे, अपोस्तलेर काम 9मो हंसो 14-15 हारी, जेर वासु प्रभु तू जो परल जनेर मुणागे, राजूर मुणागे, इस्राएलेर मुणागे, मार नामेर जगु वाते केने, ई मा टाळमेलो जको हतियार छे। ई मार नामे जगु कतरा भावटी पणो को, म येने दकाळू चु कन वन को। भाईबंदो, अब आचो सामळे के पौलु राजूर मुणागे, परल जनेर मुणागे, इस्राएलेर मुणागे, अधिकारीर मुणागे, मोट मोट नायकीर मुणागे हुबरेन कारण देवेर खातर कन अत आपण सोच करनो, मालम करलेणो। अग्रिप्पा राजेर मुणागे पौलु हुबरे ताणी गवाही दिनो। नीरो चक्रवर्तीर मुणागे सदा हुबरेन गवाही दिनो विये कांई को। पौलु फिलिप्पीन लको जको उत्तरेमा कैसरार शारेमा छ जेने नमस्कार कन लको। कतो पौलु रोमा शारेन पुंचो विये कांई को। फिलिप्पीर उत्तरम 4मो हंसो 22मो हारीर वडिती ये वाते लाभचे। ध्यान करेवासु उजी पौलु केरो छे, 2मो तिमोती पत्रिका 4मो हंसो 7मो हारी, म धांसेर अतरा दूर धांटो, मार विश्वासेमने म जतन करलिदो कन पौलु ओर आखर घड़ीमा ये वातेन लको। आचो दलेती म देवेर खातरने मानुचु कन पौलु को। देवेर सेवार वासु पौलु वनबु समर्पण करलिदो। अपोस्तलेर काम 21मो हंसो 5मो हारी, ओ दाड़ वेगजेर पच्चे हम निकलन जारे जना उंदेर ग्वाणी छिचाबर शारेर बार जाताणी हमेन रवाना करेने आये। वोन हम समुद्र ढें गोड़ी वाळन अरज करन एकिन एक जान आवां कन केलदे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अत पौलु किजोको खूब आचो काम कांई को तमेन अरद वो के, मालम वो के? पौलुन ओती रजोको से जन गोड़ी वाळन समुद्र ढें अरज किदे। ये वातेने तम पक्को हरदेर काढलो, गोड़ी वाळन समुद्र ढें अरज किदे। मार प्रेमेर ग्वार भिया, बाई, भाई भ्यान, अरजेमा सेती घणो छजोको ठांसेर कांई को मालम के? गोड़ी वाळेरो। हनु गोड़ी वाळन अरज किदे जेर पच्चज अपोस्तलेर काम 21मो हंसो 6-7 हारी, जना हम ओड़ा चढ़न कतो अरज वेगो जेर पच्चज ओड़ा चढ़े। तू कुणसो काम करस तोई अरज करन सरू कर। ओर पच्चे जेर घरेन जको डगरगे। हम तूरुती किद जको सफर पूरो करन तोले माई गामेन आन भाईबंदुन कोसळ पूछन उंदे ढें एक दाड़ रे। भाईबंदो, अत एकच दाड़ रे। पौलु उंदेन छोड़न जारो जना वार्षिक आदमी वन रवाना किदे। जना पौलुने ये वक्त पर रवाना करेने वार्षिक जागेउती जन से आये। अगडीर शताब्दमेर आखरी मा रोमा साम्राज्य माईती कतराईको करोड़ विश्वासुल आये जूं हापणेन दाखला छे। हाव भाईबंदो, पौलुर सेवार वडिती कतराईको आदमी देवेर विश्वासी मा आताणी रक्षणा पाये। येसुज देव कन मानले ताणी ओर भक्ति मा चाले। हनुज आजरे दाड़ुमा सदा देवेर आच खबरेर वडिती आदमी लोक कतराईको आशीष पारे छे। देवेर खबरेन सामळन येसुज सासो असली देव कन वळकाणी करले ताणी ओर भक्ति मा चालरे छे। मार प्रेमेर भिया, बाई, भाई भ्यान, ये सत्यन तू ग्रहण करले ताणी येसुर भक्ति मा चालची को, येसु प्रभुन दूर करलेन तार हातेती तूज नरकेन जाईची को, तार खातर तार हाते मा छे। ये वक्ते पर तू करो जको करारेर उंपरे तार आचो जीवणो अड़कन छ कन मालम करलेन येसुज देव कन भक्ति कर, ओर विश्वासे मा चाल, जनाज देव तोने कतराईको घणो आशीष दचे। ये वक्ते परे देवेरी वाते सामळे जको तमेने तमार कटमाळेने देवेर आशीष भरपूर रिये।